रायपुर कलेक्टर सर्वेश्वर भूरे ह चुनाव के तैयारी बर तिल्दा नेवरा म लीन बैठक, अधिकारी कर्मचारी मन संग करिन चर्चा। छत्तीसगढ़ म अवइया विधानसभा चुनाव ल देखत प्रशासनिक स्तर म तैयारी शुरू हो गे हे। इही कड़ी में आज रायपुर के कलेक्टर डॉक्टर सर्वेश्वर नरेंद्र भूरे ह तिल्दा नेवरा म जाके उहां अधिकारी मन संग बैठक लीन। उनकर कहना रहिस हे कि तिल्दा नेवरा क्षेत्र म करीबन 110 मतदान केंद्र अइसे हे, जिहां अभी भी पीने के पानी अउ रैंप के व्यवस्था नइ हो पाए हे, काबर कि दिव्यांग मतदाता मन बर रैंप बनाना भारत निर्वाचन आयोग के शर्त के मुताबिक अनिवार्य हो गे हे। बलौदाबाजार विधानसभा के तिल्दा तहसील के अंतर्गत आने वाले जो मतदान केंद्र है, जिसमें हमारे पास 110 मतदान केंद्र है, उनके सेक्टर ऑफिसर्स और सेक्टर पुलिस ऑफिसर्स के साथ आरओ और एआरओ के साथ बैठक हुई है। इसमें आने वाले समय में जो मतदान केंद्रों में जो महत्वपूर्ण सुविधाएं होती है, रैंप होती है, रोड होता है, पानी, पेयजल की व्यवस्था, टॉयलेट्स की व्यवस्था, उसके संबंध में, मतदान केंद्रों के संवेदनशीलता के संबंध में और चुनाव की जो प्रक्रिया है उसके संबंध में एक छोटा ट्रेनिंग कम मीटिंग हुआ है। और इसके अलावा स्ट्रांग रूम हम लोग इस बार पहली बार तिल्दा में बनाने जा रहे हैं, जिसमें तिल्दा अनुभाग के क्षेत्र में अंतर्गत आने वाले बलौदाबाजार विधानसभा के मतदान केंद्रों की सामग्री का वितरण भी तिल्दा से ही होगा। उनकर कहना रहिस हे कि जम्मो विधानसभा के मतदान केंद्र में आवश्यक सुविधा उपलब्ध कराना जरूरी हे, संगे संग सामान्य मतदाता मन बर भी सुविधा के जानकारी दिए जाना चाहिए। उनकर कहना रहिस हे कि तिल्दा नेवरा के आसपास चूंकि 110 मतदान केंद्र मौजूद हे, एखर सेती एला देखत ए घांव तिल्दा में भी स्ट्रांग रूम बनाए जाही, जहां मतदान के बाद जम्मो मतपेटी ला, इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन ला सीलबंद कमरा में सुरक्षा के साथ रखे के व्यवस्था करे जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।